फेर पवित्र आत्मा हमर अंतःकरण ला जागृत करथे, ताकि हमन जान सकेन हमन कब सही करथन अउ कब कुछु गलत करथन। हमन ला सीखे ल चाही। मैं चाहत हूँ संदेश के मुख्य विचार होए, हर बखत शांति के अनुसरण करो। यदि आप ला अपन कोनो काम या व्यवहार के बारे म शांति ना होए, त फेर ऊ झन करव। मैं दोबारा कहत हूँ, यदि आप ला शांति ना होए अपन कोनो काम या व्यवहार के बारे म, अउ ये आप बर है, ओकर परवाह झन करो जे दूसर सबो झन करत हे। यदि आप ला ओकर बारे म शांति नहीं, जे आप करत हो, दूसर ला आंके के घलोक जरूरत नो हे। हमन ला हर बखत आश्वस्त करे ल चाही कि हमन शांति ला हमेशा बर कायम रखेन। काली हमन पवित्रता के बारे में बात करे रहेन, अउ मैं आप ला बताहूँ, शांति ह दरअसल पवित्रता के एक ठन रद्दा है। जब तक हमन शांति म रहिथन, त हमन उ शांति के बाहिर प्रकट होए के रद्दा ऊपर होथन, जे परमेश्वर ह हमर म डाले होथे। तेकर सेती हमन कुछ अउ वचन ला देखबो। त प्रेरित 23:1 म पौलुस प्रेरित ह कहिस, पौलुस ह महासभा डहार टुकुर टुकुर देखिस अउ कहिस, हे भाई मन, मेंह आज तक परमेश्वर बर बिल्कुल सच्चा विवेक ले जीवन बिताए हंव, अउ मोला ए मयारू हे, ए कतका शक्तिशाली हे। लोग मन द्वारा जांचे अउ आंके जाए ऊपर ई कहे या सोचे योग्य होना कि मोर अंतःकरण परमेश्वर करा साफ हे। कोनो दोष नहीं हे, त मोला आंक सकथो, मोर आलोचना कर सकथो, मोर ऊपर दोष लगा सकथो, फेर मोर अंतःकरण परमेश्वर करा साफ हे, मोर करा ऐसे कुछ होही जे कोनो मोर से नहीं ले सके। चलो भी। प्रेरित 24:16, मोला ये वचन मयारू हे जे हमन अब पढ़बो, एकर से मैं अपन आप यत्न करथो, यानी ई अपन आप नहीं हो जाथे। आप ला ई पक्ष में अपन ला अनुशासित करना पड़ही अउ अभ्यास करे ल पड़ही, अपन शरीर के अपमान करके, अपन कामी, शारीरिक अउ सांसारिक इच्छा ला बंद करके। मोला पता है, ई सब रोमांचकारी नहीं लगथे, फेर अंत म ई सार्थक है। ई हर प्रकार के यत्न करथों कि परमेश्वर के अउ इंसान के डहार मोर विवेक सदा निर्दोष रहे, इंसान के डहार अउ परमेश्वर के डहार। वाह, वाह, वाह। अतेक मयारू है। सो पौलुस ह कहिथे, जैसे मोला अनुभव होथे कि मैं ह परमेश्वर ला नाराज करे हूँ, मैं अपन भूल सुधारत हूँ, काबर कि मोर अंतःकरण दोष रहित होए ल चाही। यदि लगे कि मैं ह कोनो ला नाराज करे हूँ, काकरो भावना ला ठोस पहुँचाए हूँ, ओकर से दुर्व्यवहार करे हूँ, ओकर से ऐसे बात करे हूँ जैसे मोला नहीं करे ल चाही, यदि मैं ओकर जरूरत के समय ओकर संग नइं रहे हूँ, यदि मैं ह ओला निराश करे हूँ, यदि मैं ह अपन वादा ला पूरा नइं करे हूँ, ओकर संग नइं रहे हूँ, मैं ह असभ्यता करे हूँ, मैं ओला हल्का लेके ई नइं कहत हूँ कि मैं व्यस्त हूँ या आज मोर दिन बुरा रिहिस। नहीं, वो कहिथे, मैं भूल सुधारत हूँ। हमन कइसने करथन? हमन खुद ला विनम्र करथन अउ कहिथन, मोला अइसने बर्ताव नइं करे ल चाहे रिहिस, मैं शर्मिंदा हूँ, मैं शर्मिंदा हूँ, मोला माफ करो, मोला अइसने सलूक नइं करे ल चाही। मैं शर्मिंदा हूँ, कृपया मोला माफ करो। साफ साफ कहो, कोनो बहाना बनाए बगैर, कोनो बहाना झन बनाओ, खाली ई कहो, देखो, मैं शर्मिंदा हूँ, मोला अइसे सलूक नइं करे ल चाही, कृपया मोला माफ कर दो। ये आश्चर्यजनक काम करही आपके अंतःकरण म दोबारा शांति ला बहाल करे म। यदि इंसान बुरा बरेन अउ आप ला माफ नहीं करे या आप में कोनो प्रकार के बहस करेल, आपके अंतःकरण साफ होही, काबर कि आप वो काम करे हो जो परमेश्वर आपसे करे बर कहे हे। ओकर अपन संग शांति बहाल करना मोर जिम्मेदारी नो हे, फेर मोर जिम्मेदारी ओकर संग शांत रहिना। अंतःकरण के काम होथे हमर दोष ला बताना अउ फटकारना, ताकि हमन बेचैन होवन जब ऐसे कुछु करेन जो परमेश्वर ला नापसंद होय। विनेश शब्दकोश म इही लिखे हे। आप कोनो आवाज नहीं सुनहू जे आप ऊपर चिल्लाही, बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। आप कोनो आवाज बिल्कुल नहीं सुनहू जे आप ऊपर ऐसे चिल्लाही, नहीं। आप थोड़किन बेचैन होहू, तेकर सेती पवित्र आत्मा के प्रति संवेदनशील बने ल सीखव। मोला दुख होथे जब मैं वो बीते बरस के बारे म सोचथंव, जब मैं लोग मन ले दुर्व्यवहार करत रहेंव। अब मैं एकर से पूरा तरह ले अनजान भी रहेंव। अब मैं ऐसे नहीं कर सकथंव। हमन परमेश्वर के जतका पास आथन, ओतेक ओकर वचन ला जानथन। जीवन में एक ठन प्रकाश बनथे अउ अंधियारा दिखाथे। मैं आज प्रार्थना करे रहेंव, परमेश्वर, यदि मोर म कोनो अंधियारा होय, तो ओकर ऊपर अपन प्रकाश चमकाओ। परमेश्वर, कृपया मोला अइसने झन करे देव, जे मूर्खतापूर्ण होय अउ मैं ओला करे के बारे में अनजान हूँ। हमन ला खुद बर प्रार्थना करे ल चाही, हमेशा उ सब पाए बर प्रार्थना नहीं करना जे चाहत हन। हमन ला प्रार्थना करना है, परमेश्वर हमर म काम करे कि उ हमन ला बदले अउ हमर दुर्बलता डहार हमर ध्यान खींचे। ये प्रार्थना करो कि परमेश्वर, मैं उ बनेल चाहत हूँ जे आप मोर से चाहत हो। आप शायद परमेश्वर संग चले ल शुरू करे हो, आपके जीवन में बड़कन समस्या है, आप शायद ओकर से समस्या दूर और जरूरत पूरा करे बर कहत आए हो। का आप ला पता है, हमन सब वैसने शुरू करथन? फिर मैं आप ला वैसने खत्म करे बर नहीं कहत हूँ। यदि मैं आपके टीचर बने हूँ, तो मैं आप ला ऐसे खत्म करे नहीं दिहूँ। मोला आपसे बताना है, आप ला दिशा बदलना चाही, ई करना शुरू करे ल चाही। हव परमेश्वर, मैं ओकर परवाह नहीं करूँ जे बाकी सब करथे, मैं अपन इच्छा के हर चीज पाए के घलोक परवाह नहीं करूँ। मैं चाहत हूँ कि आप मा अउ मोर मा शांति होए, मैं बढ़े ल चाहत हूँ। उ सब बने ल चाहत हूँ जे आप मोर से चाहत हो। मैं परमेश्वर से ई घलोक कहत हूँ, यदि जरूरी होए तो मोला बेदी ले बांध देव, फिर मोला खुद ले दूर झन जाए देव, जब तक आप मोर में उ सब नहीं कर सकत हो जे आप चाहत हो। मैं चाहूँ कि ई आसान होए, फिर यदि ना होए तो कृपया मोला भागे झन देव। अउ भागना बड़ा आसान होथे। जब परिस्थिति कठोर होए तो भागना आसान होथे। हमन ऐसे बड़ तरीका ले करथन। वेनेस के चुनावी शब्दकोश में आगू लिखे है कि अंतःकरण एक ज्ञान या जानेल होथे। हमर आचरण में विवेक ले एक ठन साक्षी पैदा होथे। उ क्षमता जेकर से हमन परमेश्वर की इच्छा जानथन अउ उ जेला जीवन ऊपर राज करे बर बनाए गे हे, उ प्रक्रिया जेकर से हमन अंतर जान पाथन, ओमे जे नैतिक रूप ले सही या गलत हे अउ जे हमन ला सही करे अउ गलत ले बचाए ले प्रेरित करथे। दूसर शब्द में, यदि मैं कुछ ऐसे करत हूँ जे गलत होए, मोर अंतःकरण ओला स्वीकार नहीं करही जब तक मैं वो करेल बंद करके सही करे के निर्णय नहीं लिहूँ। एक ठन बात सुरता रखो, कृपया कुछ होए नहीं तो ये जान लो कि आपके अंतःकरण परमेश्वर द्वारा आप ला दे सबले महान उपहार हे, अउ वो आपके बने मितान हो सकथे। एक चीज है जे आप ला समस्या ले दूर रख सकथे। फिर यदि हमन ला एकर बारे में बात करना है और संतुलित रहना है, तो हमन ला एक ठन स्वस्थ अंतःकरण के बारे में कहना है। का होथे यदि आपके अंतःकरण ज्यादा क्रियाशील होए? तब आपके ऐसे बात करे में घलोक दोषी अनुभव करबे, जेमे कुछ गलत नो है। या का होथे जब आपके अंतःकरण संवेदनहीन होए या फिर कठोर होए, तब आप उ काम कर सकथो, जे आप ला परेशान कर सकथे, फिर करत नहीं हो, तेकर सेती हमर अंतःकरण पूर्ण स्वस्थ नहीं होथे, तेकर सेती ई विषय ऊपर सिखाना थोड़किन मुश्किल होथे, काबर कि मोला बने तरह ले पता है, आप में से कुछ के बड़ क्रियाशील अंतःकरण हवे, अउ आप हर चीज के बारे में दोषी अनुभव करथो। मैं घलोक अइसने रहेंव भई, मैं डर में बड़े होएंव, मोर ददा हमेशा नाराज रहत रहिस अउ कोनो एकर कारण नइ जानत रहिस। घर म बड़कन नियम रहिस, हमन ला बड़कन अनकहे नियम के पालन करे ल पड़त रहिस। ओला खुश रखे बर हमन ला कभो पता नइ होवत रहिस कोन दिन नियम बदले वाले रहिस, तेकर सेती माहौल बड़ तनाव वाला, तनाव भरा रहिस। अतका ही नहीं, काबर कि ओ मोर यौन शोषण करत रहिस, मोर आत्म छवि अउ स्वभाव म शर्म भरे रहिस, लज्जा, मैं दोषी अनुभव करे रहेंव अउ मैं हमेशा डरत रहिथंव कि मैं कोनो मुश्किल में पड़े वाले रहेंव। तेकर सेती जब मोर परमेश्वर संग नजदीकी संबंध बने लगिस, जिहां मैं सचमुच परमेश्वर ला खुश करे ल चाहत रहेंव, मैं ह पाछू हफ्ता ह कहे रहेंव, मैं ह पहिली शायद कभो नहीं कहे रहेंव, फिर अपन पाछू सभा में कहे रहेंव कि मैं नहीं समझथंव मैं अपन पाप म अतेक दुखी रहूं। परमेश्वर के गंभीरता ले अनुसरण करे के कोशिश ले पहिली, जतका परमेश्वर के गंभीरता ले अनुसरण करे के बाद दुखी रहेंव, काबर कि ओकर पहिली मैं खाली गिरजा जातेंव अउ सोचतेंव कि दूसर सबो गलत रिहिस। तोला मोर संग एकर से बने व्यवहार करे ल चाही, ऐसे करे ल चाही, वैसे करे ल चाही, मैं कभो गलत नहीं होतेंव। हे प्रभु, जब परमेश्वर के प्रकाश मोर अंधियारी आत्मा ऊपर चमकिस, जब मैं सचमुच एकर अध्ययन शुरू करेंव, मैं खाली एक ठन वचन या फिर एक रविवार के दू वचन सुन के नहीं, 10-15 मिनट के संदेश के दौरान मोर बात सुरता रखो, आप अल्पाहार द्वारा नहीं जी सकथो। ओकर से कुछ हासिल नहीं होही, आप नाश्ता द्वारा नहीं जी सकथो। पूर्ण पौष्टिक खुराक के हमन ला जरूरत हे, मीठा ऊपर नहीं जी सकथो। मोर एक अति क्रियाशील अंतःकरण रहिस, तेकर सेती जब मोर परमेश्वर ले गंभीर संबंध बने लगिस, सच कहिथों, मैं बड़ दोषी अनुभव करे लगेंव। ओकर ऊपर विश्वास करना कठिन है। मतलब, मोला बुनियादी तौर ऊपर कोई आजादी नहीं रहिस। कुछ पक्ष में मैं हर चीज के बारे में दोषी अनुभव करत रहेंव। फिर दूसर डहार मोर अंतःकरण एक तरफ त बड़ संवेदनशील रहिस, फिर बड़ दूसर तरीका में मोर अंतःकरण कठोर अउ संवेदनहीन रहिस। तेकर सेती मोर बड़ बुरे हाल रहिस, काबर कि मैं या त ज्यादा दोषी अनुभव करतेंव ओ चीज के बारे में जे गलत नहीं होवत रहिस, या वो ऐसे बात रहिस जेकर गलत होए के बारे में मोला पता होना चाहे रहिस, फिर मैं नहीं जानत रहेंव कि क्यों गलत है। आप सोचे, "हो जैस, मैं समझथों, मोर घलो के यही स्थिति है, तो मैं का करूं?" मैं बतावत हूँ यह जवाब। ई हफ्ता आप ला वादा करना है कि आप अपन अंतःकरण के अगुवाई के अनुसरण करे ल शुरू करबो पक्का। फिर सुरता रखो, मैं आप संग ईमानदार बनहूँ अउ कहूँ, आप शायद ऐसे कुछ चीज के बारे में दोषी अनुभव करहूँ, जेमे कुछ गलत नो है, फिर आपके स्थिति फिर भी बने है, अउ मैं आपके सामने रोमियो 14 के वचन द्वारा साबित कर सकथों। आप बर ई बने होथे कि आप वो ना करो, जेमे आप ला शांति ना होए। चाहे वो ऐसे काम ना होए, जे गलत होए, यदि आप सोचथो वो गलत है, तब वो आप बर गलत है, अउ आप ला वो नहीं करे ल चाही, अउ अध्ययन करत रहना चाही, अउ परमेश्वर ला अपन ला मसीह म आप ला जे आजादी प्राप्त है, ओकर बारे म ज्यादा ज्ञान देल चाही। वो बने जीवन जिए बर जे आप ला देवाए बर मसीह मरिस, आप ला न खाली अपन अंतःकरण के चेतावनी डहार ध्यान देना है, संग म अपन हर दिन म वो शामिल करे ले होही जे परमेश्वर बर जरूरी है। हमन ला परमेश्वर ला खुश करे बर जिए ल चाही। अंतःकरण के होना एक ठन उपहार होथे, अउ हमन ह ई जाने योग्य होथन कि हमर एक ठन पवित्र आत्मा द्वारा एक ठन जागरूक है, अउ हमन ला बताथे कब हमन अइसने करथन जे बने होही या कुछ ऐसे जे हमर बर समस्या बनही। बने जीवन जिए में आपके मदद बर कुछ निर्देश दे बर मैं ह व्यक्तिगत बुद्धि के विशेषज्ञ जॉन मैक्सवेल ला ओ बताए बर बलाए हं, जेला हमन जिए के बने नियम मानथन। आप मोर ओकर से बातचीत में सुनव। जॉन, यदि हमन सावधान नइ रहेन, तो हमन रोज के जीवन के काम म उलझ सकथन अउ भुला जाथन असल म का जरूरी है। तेकर सेती आज हमन चर्चा करबो थोड़किन देर बर जीवन के सरल नियम के बारे म, जीवन ला सफल बनाए अउ सरल रखे बर। का कहू, उ पहली बात का है आपके अनुसार, जेकर अनुसरण हमन सब ला करे ल चाही? बताओ हमन ला। देखो जॉयस, मैं एक ठन मिनट बर जीवन के नियम के बारे में नहीं कुछु अउ बताए ल चाहत हूँ। पता है, हमन लोग मन ले मिलथन, जेकर जीवन बर कुछु सपना होथे, अउ ऐसे इच्छा होथे कि अपन जीवन में कोनो समय, अपन जीवन में एक घाव में पैराशूट द्वारा जहाज में कूदे ल चाहत हूँ। फिर मोर भी ऐसे बड़ इच्छा है, जे मैं पूरे करे ल चाहत हूँ। जब हमन जीवन के नियम के बारे में सोचथन अउ जेकर बारे में हमन ई सोच में बात करथन, मैं ओला ऐसे नहीं समझता हूँ कि मैं ओला एक घाव करूँ, फिर मैं वो काम हर रोज करे ल चाहत हूँ। तेकर सेती मैं मानता हूँ कि जीवन के नियम ला प्रभावशाली होए बर दैनिक होए ल चाही। मोर विचार ले उही हमर सर्वोच्च प्राथमिकता होए ल चाही। उदाहरण बर जीवन के एक ठन नियम जे मोर बर बरस ले हे, वो सरल हे, अउ आपके दर्शक भली भांति जानथे, वो बने नियम हे। जी हाँ, वो मोर सूची में है। सचमुच? अब मैं आपके सूची नहीं देखे रहे सूची नहीं देखे रहे हो। फिर हमन ला दूसर संग वैसे व्यवहार करे ल चाही, जैसे हमन अपन संग चाहथन। अब मैं ह ओकर बारे म ई जाने हवं कि वो एक ठन बड़ सरल नियम हे, फिर भी बिल्कुल सही अउ व्यवहारिक हे। अउ बड़ घाव दिन म, दिन के समय जब मैं बड़ हताश होथंव, मोला सुरता हे जब मैं अटलांटा में रहत रहेंव, जिहाँ बड़ ट्रैफिक रिहिस अउ सबो झन रद्दा ऊपर जगह बर धक्का मुक्की करत रिहिस अउ मैं ह जइसने इंसान हवंव, मैं एक ठन बड़ बेचैन इंसान हवंव। हाँ। मैं आगू निकले के कोशिश करतेंव, लोग मन ले वइसने व्यवहार करंव जइसे अपन संग चाहत हंव। अउ मैं ह एकर बारे में ई घलोक सीखे हवंव कि ई न खाली सरल अउ बुद्धिमानी भरे हे, फेर ई कि हमन जिहाँ भी जाएन ई काम करथे। दूसर शब्द म, मैं ह देखे हवंव कि काबर कि मैं व्यापारी मन ले व्यवहार घलोक करथंव। मैं ह देखे हवंव कि ये एक ठन बने नियम हे, बुनियादी रूप ले हर संप्रदाय म, हर धर्म म, अउ तेकर सेती ये अइसे नियम हे जेकर मैं पालन करथंव, अउ मैं रोज खुद ला सुरता देवाए के कोशिश करथंव। हाँ। खुद ला सुरता कराए ल पड़थे। जॉन, मैं अपन एक ठन बात बतावत हंव, जेला सीखे में मोला बड़ बरस लगिस, उ ई कि हर रोज ओकर से ज्यादा देवव जतका प्राप्त करव। बड़ बरस तक खाली लेत रहेंव, खाली अपन बारे म सोचत रहेंव। मैं सचमुच बड़ स्वार्थी रहेंव अउ बड़ बरस वइसने करे के बाद आखिरकार एक ठन बड़ दिलचस्प बात सीखे हंव। ई सीखे हंव कि हमन स्वार्थी रह के खुश नइ हो सकथन, कभो भी नइ खुश हो सकथन। तेकर सेती बिल्कुल, एक ठन बने विचार हे, हाँ, बिल्कुल सच हे। एक प्रकार से मोर देना घलोक स्वार्थ हे, काबर कि मैं देथंव, यदि अउ कोनो कारण नहीं, त अपन खुशी बर देथंव भाई। मैं कभो एकर बारे में ऐसे नहीं सोचे हंव। मैं इसे प्रभु बर करत हंव, मैं नहीं चाहत हंव कि मैं मूर्ख दिखे, नहीं चाहत हंव भाई। अउ मोला लोग मन बर कुछ न कुछ करना अच्छा लगथे। सुबह प्रार्थना करत बखत अपन दफ्तर में बैठ सकथंव अउ मोला जैसे आप कहे उद्देश्यपूर्वक सोचे ल पड़थे, अउ मैं सोच सकथंव कि मैं ह जाने हंव कि वास्तव में मोर व्यक्तित्व में स्वाभाविक रूप ले सबो संग बने करे बर झुकाव नो हे, यदि मोर उद्देश्य ना होय। तेकर सेती मैं जानबूझ के ई सोचथंव कि आज मैं काकर से मिले वाले हंव। हाँ, बिल्कुल। हाँ, अउ मोर करा का हे, जेकर से आशीष दे सकथंव, जैसे का ओला प्रोत्साहन चाही या कोनो सुने के, या का मोर करा कुछ हे, यदि मैं अपन कोनो सहेली ले मिले वाले हंव, जैसे कि काली सहेली संग कॉफी पिए बर गए रहेंव, गहना के दराज ला टटोले, ओकर बर ब्रेसलेट लेंव। सो मोर करा का हे, जेकर से ओला आशीष दे सकथंव? अउ दे के बड़ अकन तरीका होथे, बात खाली वस्तु मन के नो हे। हमन लोग मन बर प्रार्थना कर सकथव, फिर हमन ला ऊ करना हे, जे आप हमेशा कहिथव, लोग मन ला बने बनाओ। फिर मोला उद्देश्यपूर्वक ऊ करे ल पड़थे रोज, काबर कि यदि जानबूझ के ऊ नहीं करेन, तो हमन दोबारा स्वार्थी बन सकथन भाई। हाँ, बिल्कुल। असल में जॉयस, मोर विचार ले जब आप ह कहे हो, आपके अंतिम वचन बिल्कुल सही रहिस। मसीह के बिना हमन ला स्वार्थी रहना रूप ले स्वार्थी हव। अउ हर सुबह स्वाभाविक शारीरिक विचार ई आथे कि आज मोर संग का बने होए वाले हे, का आज कोनो मोर संग बने करही, न जाने सब मोर संग कइसने बर्ताव करही। अउ मैं मानथंव, मोला विश्वास हे, जब आप जानबूझ के लोग मन की मदद करथव अउ दान देथव, मैं मानथंव कि हमन खाली उद्देश्यपूर्वक ऐसे कर सकथन। काबर कि मोर विचार ले, यदि आप ऐसे इंसान ले बात करथव, जे स्वार्थी रिहिस या ओकर से जे अपन इच्छा पूरे करवाए ल चाहत रिहिस, मोर विचार ले ज्यादातर लोग मन समझ नहीं पाथे कि बिल्कुल, जीवन ऐसे होथे। हमन हमेशा ले वैसने रहथन, सबो झन हमेशा ले होथन, हमन ला अजीब नहीं लगथे जब तक हमन बाइबल नहीं पढ़थन। ये स्वाभाविक हे। तेकर सेती मोर विचार ले दानी बनना अउ प्राप्त करे से ज्यादा देना, ऊ उद्देश्यपूर्वक हो सकथे। अउ मोला ये सिखाना मयारू हे, मोला ये मयारू हे। मैं ह अइसने देखे हंव, मैं ह अइसने सुने हंव, मैं ह बड़ बरस पहिली ये सुने रहे हंव। अब एक इंसान एकर बारे में बात करत रिहिस कि कुछ लोग मन लेयल चाहत हे अउ जमा करेल चाहत रिहिस अउ देल नहीं चाहत रिहिस। ये सांस ले जैसे हे, बिल्कुल सांस ले जैसे हे। हमन सांस लेथन, फिर हमन सांस लेथन। पहली सांस छोड़े के बाद। जी हाँ। मैं आपके नोट्स नहीं देखे हवं। ये सुंदर है ना, सांस लेना अउ सांस छोड़ना। हाँ। परमेश्वर मोला ही मयारू हे। अउ ये बिल्कुल सच है। अब यदि मैं सांस नहीं छोड़ंव तो हाँ। आप मर जाहू। नोट्स में नहीं रहिस। फिर यदि मैं सांस नहीं छोड़ूं तो मैं ले नहीं सकूं। सो ले दे के सिलसिला निरंतर चले चाही, वरना यदि मैं हमेशा खाली स्वीकारहूं, त कभू दे नहीं सकूं। अउ ई मोर नोट्स म नइ रिहिस। हाँ, ओकर बिना बिहाव सफल नहीं हो सकथे, ओकर बिना बने मितानी नहीं हो सकथे, जीवन में कुछ पा नहीं सकथो यदि आप खाली लेत रहू अउ कभू कुछ दू नहीं। फेर शुभ समाचार ई है कि जब हमन यीशु मसीह ला अपन मुक्तिदाता स्वीकार करथन, हमन ला बिल्कुल नवा स्वभाव मिलथे, उ हमन ला भीतरी ले बदलथे अउ फेर हमन लोग मन संग बने बनेल चाहथन अउ हमन म इच्छा होथे जे पुरान स्वभाव ले संघर्ष करथे, ओकर बाद हमन ला खाली ई सिखेल होथे कि परमेश्वर ला मदद करे देव, हमन ला बदले में कि रोज उठ के ई कहे योग्य होवन कि परमेश्वर, आज मैं आपके सेवा करेल चाहत हूँ, जिहाँ जाओ आशीष बनेल चाहत हूँ, जिहाँ जाओ। एमे कोनो संदेह एक अउ बतावत हूँ, मोला आपसे एक राय चाही, काबर के हमन जानथन आप रुख के बारे में बने शिक्षक हो जीवन बर। ई नियम कइसने रही कि चाहे जे भी होवत हे, बने रुख रखव। जी, बने। अउ मोर विचार ले कृतज्ञता प्रदर्शित करे के अच्छा। रुख घलोक जरूरी हे। ई बर जरूरी हे कि हमन रोज सार्वजनिक रूप ले दूसर करा आभार प्रकट करेन, न खाली ओकर बर, फेर उ बात मन बर जे आपके जीवन म होए होथे। काबर कि मोर विचार ले परमेश्वर के रचना होए के तौर पर हमन अइसने परमेश्वर ला सहारा देथन अउ कहिथन, "उमे नइ, जे ई संभव करे हे, ई मोर बस के नइ, मैं अइसे काम नइ कर सकथंव।" तेकर सेती मोर विचार ले ई पूरा अउ सुरता रखव, रुख एक ठन चुनाव होथे। अउ मैं अइसे तेकर सेती कहिथंव, जइसे कि मैं अक्सर लोग मन ले मिलथंव, जे कोनो कारण सोचथे, बिल्कुल। बिल्कुल। ओकर रुख कोनो दूसर ह ओला दे हवय। सब ओकर इच्छा अनुसार जीही, त ओकर बने रुख हो सकथे। सबके हो सकथे। फेर मोला धक्का लगथे, जब मैं वयस्क मन ला देखथंव, जब कोनो कारण सोचथे कि ओकर अपन सोचे के तरीका ऊपर बस नो हे, या अपन रुख ऊपर। वो कहिथे, "देखो, यदि आप वो इंसान संग बिहाव करे होतेव, त आपके रुख बने नहीं होतिस। यदि आप ला वहाँ रहेल पड़तिस, जिहाँ मैं रहिथंव, अउ यदि आप वहाँ काम करत होतेव, जिहाँ मैं करथंव।" वो ऐसे हे, मानो वो अपन रुख के शिकार बन गे हे। अउ हमन दुनों जानथन कि हमर रुख मोला कभो-कभो हमन ओला बदल सकथन, है ना? ओला बदल सकथन। बाइबल म इफिसिया 4 म लिखे हे कि हमन ला रोज अपन मन अउ रुख के नवीनीकरण करेल चाही। हर रोज। मतलब हमन ला रोज उद्देश्यपूर्वक सही सोचना है अउ सही रुख रखेल चाही। सबले पहिली परमेश्वर के वो आश्चर्यजनक चीज मन बर आभारी होयल चाही, जे ओहा हमर बर करे है। परमेश्वर ला धन्यवाद दे के शुरू करो। परमेश्वर धन्यवाद मोला गरम पानी बर। परमेश्वर के आभारी होना मयारू है, काबर कि मैं ऐसे जगह में गए हूँ, जिहाँ गरम पानी नहीं मिलथे, अउ जे पानी मिलथे गंदा होथे, तेकर सेती गरम पानी पिए बर, पाए बर आभारी होथों। ऐसे बड़कन छोट चीज होथे, जेकर हमन महत्व नहीं समझ पाथन। अउ रोज आभारी होयल चाही। हमन ला ओला अहमियत देल चाही। अउ हमन ला काबर रोज अपन नवीनीकरण करेल चाही? काबर कि हमन सबो म स्वाभाविक रूप म भटक जाए के प्रवृत्ति हमर स्थिति बदतर हो सकथे। हमन सबो जन ला अपन रुख ठीक करे के जरूरत हे। दरअसल, मैं अतका गुस्सैल हवंव कि मैं बड़ घांव कोनो करा जाथंव अउ कहिथंव, "आप ला अपन रुख ठीक करेल चाही।" हाँ, बिल्कुल सही। ते ऐसे नहीं करथव, आओ मैं मदद करंव। बताओ, मोर का मतलब होथे कि मैं तोर जीवन आके थोड़किन व्यवस्थित कर सकंव? का मैं तोर कान मरोड़ंव, काबर कि तोला निसंदेह ओकर जरूरत हे। फेर रोज ऐसे करे के कारण ई हे कि हमन स्वाभाविक रूप ले बने नहीं बनथन। हाँ। हमन बदतर बन जाथन। हाँ, ई सही है। मैं एक बात बतावत हूँ जो जरूरी है, लोग मन शायद एकर बारे में नहीं सोची, काबर कि हमन निस्वार्थी होए के बारे में बड़ अकन बातचीत करे हन। एक ठन सच्चा, प्रसन्न, फलदार जीवन के एक ठन सरल नियम है, अपन बने तरह ले देखभाल करना। पता है काबर? यदि मैं अपन देखभाल नहीं करहूँ, तो आप ला या कोनो दूसर ला कुछ नहीं दे सकूँ। सो हमन ला कुछ काम बताओ जॉन, जे आप अपन देखभाल बर करथो। मैं रोज तैरथंव। मोला 51 बरस के उमर म दिल के दौरा पड़े रिहिस। मोर डॉक्टर ह कहे रिहिस, "तोर दिल के एती-ओती मांसपेशी होयल चाही, तोला हृदय संबंधी व्यायाम करे चाही।" तेकर सेती मैं रोज तैरथंव। अउ मोला वो पसंद हे। सबले बने बात ये हे कि वो मोर प्रार्थना के समय बन गे हे। वाह, बने हे। जब मैं तरिया म जाथंव। मैं 1 घंटा तक तैरत हूँ, प्रार्थना नहीं कर सकता, मतलब डूबे से बचे के कोशिश करत रहूँ। भाई, का करूँ मैं? हाँ, डूब जाऊँ? प्रार्थना करो। परमेश्वर मोला बचा ले, मैं डूब जाऊँ। मोला बचाओ। मैं ह देखे हवंव कि व्यस्तता के कारण लोग मन हमेशा कहिथे, "मैं परमेश्वर संग समय बितायल चाहत हूँ।" फेर मोर बर समय निकालेल कठिन होथे। फेर हमन ला बड़ घांव ऐसे करेल होथे कि ओला अपन जीवन म शामिल करके अमल करेल होथे। ई निसंदेह आप बर शांतिपूर्ण समय होवत रहिस। वो सचमुच मैं डूबे से बचे के अतका कोशिश करूँ कि प्रार्थना नहीं कर पाऊँ। आप कुछु ज्यादा नहीं करहू। हाँ। आप बड़ ज्यादा नहीं करहू, फेर मैं ओला अपन बर बने समय के जैसे इस्तेमाल करथंव अउ मैं प्रार्थना के तीन ठन निवेदन संग जाए के कोशिश करथंव। तीन ठन बात जे मोर दिल म होथे अउ 1 घंटा म, ये आश्चर्यकारी हे कि कत्ते घांव 1 घंटा म मोला शांति मिलथे, जेकर मोला जरूरत होथे। फेर मैं एक ठन बात जानथंव, दरअसल म अपन जीवन के शुरू म कसरत बर अतका अनुशासित नहीं रहेंव। तेकर सेती जॉयस, ये मोर बर स्थायी संघर्ष रहे हे। अउ मैं एक ठन बात जाने हवंव कि यदि हमन जीवन के शुरुआती हिस्सा म बने चुनाव करेन अउ बनेन अउ हमर जीवन शैली के जरूरी हिस्सा बन जाएन, ये चुनाव ऊपर अमल करना आसान होथे। हमन अपन जीवन म फेर तब भी हमन कर सकथन। मैं ह व्यायाम करे शुरू करेंव, जब मैं 64 के हो गेंव, तब तक नहीं करे रहेंव। 64 के होए से पहली, अउ अब मैं लगभग 6 बरस ले करत हूँ। एकर से सब जान सकथे कि मोर उम्र कतेक हे। हाँ, देखो, ओकर का फल मिले। मैं बताना चाहूँ, मोर डॉक्टर रीढ़ के हड्डी के डॉक्टर है, जे मोला कहिस, काबर कि मैं जिम में जावत हूँ, ओकर व्यापार के हिस्सा है। मोर 1 बरस कसरत के बाद वो कहिस, "जॉयस, यदि ते अब व्यायाम बंद करहूँ, तो ई 1 बरस के व्यायाम के तोला 15 बरस तक लाभ मिल जाही।" कमाल की बात। सो हमन निवेश कर रहे होथन, जहाँ हमन वास्तव में अपन म निवेश करथन, काबर कि एक ठन बने उपहार जे हमन दूसर ला दे सकथन, उहे अपन स्वस्थ रूप। तेकर सेती एक अउ काम जे मैं अपन देखभाल बर करत हूँ, उहे बिल्कुल ही सही है कि मैं शांत समय बितावत हूँ। मैं पहली ऐसे रहे हूँ कि लगातार पागल के जैसे काम करत रहे हूँ, कभो आराम नहीं करते हूँ, रात के 6 घंटा सुते रहे हूँ, अउ मैं एक के बाद दूसर काम करत रहे हूँ। फिर बड़ बरस पहिली मैं उस स्थिति में पहुँचे, जिहाँ मोला ओकर से परेशानी होए लगिस, अउ मोला शांत समय के जरूरत रहिस, अपन आत्मा के शांत होए बर समय के, तेकर सेती बड़ काम बर मना करेंव। लोग मन ला बुरा लगही, पर मैं का करूं? मैं बहाल होए के बाद वास्तव में ओकर बर कुछु कर सकथों, जेकर से ओमन ला लाभ होही। तेकर सेती लोग मन ला अपन बर समय निकाले ल चाही, ओला प्रार्थना बर समय निकालना है, ठीक से खाए बर समय निकालना है, व्यायाम बर, चाहे वो जैसने भी करे ल चाहे, चाहे तैर के, चाहे कुछ करके, जो आप ला पसंद है। फिर हमन ला अपन मा निवेश करे ल चाही, अउ निसंदेह हमन ला समय के अभाव होवत हे भाई, जीवन के अउ भी सरल नियम है। फिर सीडीज, डीवीडीज अउ किताब बर परमेश्वर के धन्यवाद, लोग मन हमेशा ज्यादा जानकारी प्राप्त करथे। आज हमर मदद करे बर धन्यवाद जॉन। धन्यवाद। जॉन एक ठन बड़े मेहमान है, अउ मैं आश्वस्त करे ल चाहत हूँ, आप जान लेव कि आप ओकर वेबसाइट ऊपर जाकर ओकर द्वारा उपलब्ध सबो किताब अउ प्रशंसनीय साधन के बारे में जान सकथो। यदि आप ला रुख सुधारे के जरूरत है, ओकर से उ सुधार पायल सबले बनेल होही। हमन हा आज आप संग बड़ आनंद उठायन अउ आपके इहाँ आए बर बड़ आभारी हवन। हमन हमेशा चाहत हन कि परमेश्वर के जे वचन आप प्रोग्राम म ग्रहण करत हव, वो आप ला प्रोत्साहित करे, हौसला बढ़ाए। परमेश्वर चाहत हे आप ला आशीष मिले। अउ शुभ समाचार ई है कि आप ला फालतू दिन नहीं काटना है। जब तक आप इहाँ ले निकल के स्वर्ग नहीं जावत हो, आप इहीं पर जयवंत हो सकत हो परमेश्वर के वचन अउ पवित्र आत्मा के द्वारा। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।